एक ये भी इसका है, पेड़ ना बोवे तो मुश्किल है, और पेड़ बो दे तो भी भाई मुश्किल है भाई। यो भी एक न्यारा काम मिला है। के करण लाग रहे हो तुम? अरे इस डांगरां खातर यो पाणी पड़ा है इसमें, देखिए पत्ता का क्या हाल है। तू कदे देखदी भी कोनी यार। मैं तो रोज साफ करके जाऊँ दोनों टाइम, बताओ। ये साफ कर तो कोनी राख्या, कितने पत्ते पड़े? आंधी थोड़ी चल रहा है और मौसम देख किसा हो रहा है और ऊपर ते पेड़। गिराई गोबर? गोबर तो नहीं गिराई। बढ़िया करया। मैं न्यू कहूँ थी, देखो, मैं न्यू सोचूं था तो बताऊं कि ना बताऊं। देख ले, तेरा जी करे तो बता दे भाई। Our new कहा करें, अपना धणी तो छुपाणी भी नहीं चाहिए। बता के बात सै? मैं न्यू कहूँ थी, मैं काल ना उठे गई ना गीता मनु कै, हाँ। तायर कै। तो दो तीन भाई मेरे साथ की बहू थी उठे, हाँ। तो उठे न्यू ही बात चल गई। आई त्योहार आण लाग रहा ऊपर तै, रक्षाबंधन। के बात तू जाओ कोनी के? हमें तू उरे दिखा है, कदे भी देख ले त्योहारां पे, तन्ने कोई बुलावे के ना बुलांदा, तो मेरा थोड़ा मन मोही हो गया। तू न्यू कह देंदी, मेरा भाई आड़े रहंदा कोनी, बाहर रहे है, सारा परिवार उठे जा रहा है। काम तो घणी हो, फिर वाई बात है भाई, लुगाई उनकी भी यार गलती कोन्या, जानी तो मैं दिखती कोनी उनने। तो एक बात बता मन्ने, तेरी भाभी का, तेरे भाई का किसी का फोन आया है? उनका तो फोन कोनी आया, बात तो बात सही है, न्यू है, माँ तो है कोन्या। अब वे भाई हैं, भाई भी सागी कोन्या, सौतेला भाई है, बुलाओ तो ठीक, ना बुलाओ तो ठीक। तो फिर क्या खातर मुंह धोई बैठी सै उनके ऊपर, हैं? मन्ने तो आज तक उनका फोन नहीं आंदा कोनी देख्या। के उन्होंने किते रिश्तेदारी में जाण का टाइम कोनी होंदा उन पे, हैं? तो न्यू कहा करे, ना जाऊंगी तो लोग ताने मारेंगे। एक काम करूँ, मैं जा आऊँ, मेरा जी करे। उन्हें जब काम पड़े ना, जिद वे भिड़दी फोन भी मारेंगे और आड़े बैठे रहेंगे, हैं? वो पीछे सी भैंस लेके गए थे, दे दिए रुपये, मन्ने भुगते हैं रुपये। अरे इन तो पैंडा छुट्या रह तो ठीक सै। फिर के हो गया, भैंस ले गए तो? थारे साले कोन लगते वे? अरे साले तो लागे सैं, मैं कोन नाटता, लेकिन वे निभावें सैं। आड़े नुकसान करना हो ना तो भाण कै आ ज्या, अर फायदा करना हो तो ससुराड़ पुग ज्या। दुख हो सै, समझ गई? दुख तो हुआ है। फिर थम ए बताओ, तो मैं तो थारे ऊपर छोड़ दिया, मन्ने जाना चाहिए कि नहीं जाना चाहिए? इब तन्ने मेरे ऊपर छोड़ दिया तो मैं तेरा दुख भी कोन देख सकता। तू एक काम कर, देख, मैं तो उनके पां भी कोन टेकूं, समझ गई? तू चली जा, तन्ने रोकूं कोनी। न्यू है, लोगां के शर्मा शर्मी चली जाऊं, कम से कम सही तो बोलण लग जाएंगे अड़ोसी पड़ोसी भी। तो जी ना मानना तो जा भाई। ठीक है। कर ले तैयारी, तू चली जा फिर। तो ठीक है, फिर डांगर डूंगर कर। अरे मैं बैठा सूं ना। पर मैं न्यू सोचू थी, एक हफ्ता ही डटी आऊंगी उठे। हफ्ते 10 दिन जितना डटिया जाना उतना डट ले। ठीक है, तो मैं तो न्यू सोची थम नाटोगे। तेरी खुशी में मेरी खुशी सै। सही है, तो मेरे चाह चढ़ गए, आई भी कई दिन हो जाऊंगी उठे और सब तो बात की अच्छी तरह करूंगी। तू जा। ठीक। अरे तेरी खुशी खातिर जीवां हाँ, ना तो इब तक पहले मरे लेंदे। पूजा, धुगे के लत्ते? आज कासण धुआ दे, तो नरे हो रहे थे, एक टोकरा तो धर आई मैं भीतर। आराम करने की सोची थी, इतनी बार मैं तन्ने कासण धुआ दे। आई मैं भी कर लूंगी आराम, तन्ने तो मशीन में धोए सैं। ठीक सै, दे, धुआ दूंगी। अर वो भी ये देखिए, कढ़ाई है, कढ़ूई है जमाए। भाभी, भाभी राम राम। राम राम। ठीक सै के? हाँ, मैं तो ठीक हूँ भाभी, थारी सुनाओ। ठीक सा। के बात है भाभी, थम नाराज सी लागो कुछ? ना, ये बस गर्मी में भी रान हो रहे सा। आसंग कोन तेरे की, मैं बिना आसंग भी काम करना पड़ रहा है, जा तो हो रही न्यू या तो। अच्छा, कोई ना, इब मैं आगी ना, इब मैं थारा सारा ना काम करवा करूंगी और बातचीत भी करा करांगे, हैं? ज्योति, बोलण बतलाण आली तो ठीक सै, फिर यो न्यू एकदम रास्ता क्यूकर भूल्या? तन्ने फोन फान भी ना करया किमे? भाभी, फोन कित्ते मिला लूं? पहले वो थारा नंबर था, वो है ही बंद। फोन नंबर तो थारे पे होगा, थम मिला लेंदे फोन। ए माँ, नई सिम ले आए हाँ इब, अर उसमें नंबर कोनी किसे के भी, सारे के कट रहे, क्यूकर मिला लिया? तो भाभी, मैं न्यू तो कहूँ हूँ, थारा फोन बंद आओ था। ठीक सै। कोई ना। ठीक, मेरा भाई ठीक सै, आगी तो। फिर भी बता के आनी चाहिए न्यू, तैयारी तूरी करान क्या है कि तू तो एक दम आएगी। क्यों भाभी, यो मेरा घर कोनी, आगी तो? न्यू मैं बात सै, छोरी का घर ना उसका ससुराल होया करे, जो सही मान्या मान्या जाओ तो। भाभी, 12 महीना का त्योहार है, मैं तो न्यू आगी कि मेरे भाई की राखी सूनी रहगी नी। ए तेरा भाई ओड़े आ ज्या यार, टेम लाग ज्या यार, तो के राखी होती, कदे बांध लेवा तो। और के? ना भाभी, कहण की और आण की बहुत फर्क हुआ है। न्यू कहा करे, छोरी तो ना आंदी जांदी ना त्योहार पे सोहनी लागे है, न्यू तो कदे आ जाओ। ए बेबी, ठीक सै, चल भीतर ना चल लांगे। चल। दे दे बैग। भाभी, मैं बहुत हार गई, तो मेरे खातर पाणी ल्या दे, चल। ल्या दे तो उस खातर। गंगा जल प्या दे, नुहा दे उसनै। देख, ये बात मारै है, द्वार पर पाऊंगी। हरियाणा आड़ै पड़ी रह, ब्याह पाछै भी। बेबे, कसूते काम हो रहे सैं। अरे न्यू कर, छोड़ इन दो बरियां नै, मन्नै कोनी बेरा उसती, कह दिए। पूजा ए, के करण लागी? आए, के करूं थी? चाह बणाऊं रै, फिर वो बर्तन सारे मोरी पे पड़े हैं। ये तो की हो रहा चाह नै गर्मी में? गर्मी में के कर दी, ज्योति आई चाह। बणा ली के चाह? आए ज्योति, कड़ै बणा ली, वो बर्तन सारे जूठे पड़े सैं। बर्तन जूठे पड़े हैं? तू मांज ले ना इतने। ठीक सै। जा। भाभी, एक काम करो, थम रसोई में और कुछ काम कर लो, ले मैं ही मांज ल्याऊँ, हैं? ठीक है। चढ़ा लियो चाह। ठीक सै ज्योति, ल्या, इतणे मैं रोटियां की भी तैयारी कर दूँ। टोपिया में सदा बर्तन तो सारे जूठे, रुक्का मार देना। ए वे सारे धो लिए। हाँ, ठीक है भाभी, धो लूंगी। धो ल्याओगी। अपणा तो कोई दिन काम तै पैंडा छुट्या ना, और इसती सिर पे बिठा ली। अर मन्नै कहवै सै, सीधी उसनै नहीं कह सकै थी तू? सीधी उसनै कहूँ ना तो भूंडी लागै, न्यू सोचै रै इब्बे आई थी, इब्बे काम की कहण लाग गई। तू सुथरी बण ले, सिर पे बैठ जाएगी तेरी बुआ। आपां नै क्यां नै सिर पे बिठाणी है, आपां तो बिना पीसा की नौकराणी मिलगी। नौकराणी बणाओगी ना, जब मिलेगी, न्यू ना मिलै। तू धो ल्या, तू न्यू कर ले। एकदम तो किमे करया कोन जा। सहज सहज होया करै सारे काम। सबर का फल मीठा होया करै, या कहाणी सुणी है ना? सुणी है, वो फल इब लग मिल्या ना है फिर। मिल जाएगा। अर मैं न्यू कहूँ, रक्षाबंधन का भी एक हफ्ता पड़्या है। अरे ना ले, जुकर आप ये काम करावांगे ना, एक हफ्ता नहीं, या तो रक्षाबंधन तै पहलां ही जा लेगी। यू के है? ओ, मैं बताऊं थी। बड्डी हूँ। भाभी। हाँ जी। लो, धो ले। लो, चाय बणा ल्याऊँ, बैठ जाओ। ठीक। बणा ल्या। अर देख दे, सारा दूध की इसी तिसी कर दे। भाभी, गर्मी घणी हो रही है ना। हाँ ज्योति, जा तू कर ले आराम, आऊँ हूँ मैं। दोनों भाभी, ननद भावज नै बतलावांगे, चलो। कई दिन में मिले हैं। ठीक सै, आ जा। न्यू कहूँ था। हाँ। छोरी आ री है, हैं? अरे ब्याह जाओ भी की, तो किमे तैयारी तूरी करी कि ना करी सै? तैयारी करण की अपणा ही लाग सै के, उनका कोनी, उनकी को लागदी किमे। अरे तू न्यू बता ना, इब घर में तो आपां सां, वो तो परदेस में बैठा सै बॉर्डर के ऊपर, इब आपां नै करणा पड़ेगा। वो परदेस में बैठा ना, उसकी बहू सै घरां करण आली, आप कर देगी। अरे मैं, अपणा कोई फर्ज कोनी? फर्ज है ना, मैं अपणा फर्ज तै कोनी मुकरदी। संदूक में धरे हैं दो सूट, 100-100 आले दे दूंगी। घणी बावली बात नहीं करया करै सै। ठीक, 2 साल में तो आई सही, वो पुराणी थी कि नहीं दे दिए। और पूरी दुकान खरीद दे उस खातर, तेरी चाल तो। अरे तो बाजार में जाण की कौन कह सै, गाम में दुकान खुल रही है तो उड़ै तै दुआ लेइयो। देख के छोटा मुंह तै कह दी, अक आड़ै तै दुआ लेइयो, फिर बिल कौन पाड़ण हांडेगा उसका? एक बात बता, इसी पागल तू सै तो कोनी, हैं? अरे न्यू बता, भाण बेटियां का बिल कौन भरया करै? हैं? के तो भरै माँ बाप, अर माँ बाप ना हो तो के तो भरै भाई, अर के भरै भाभी। सही कह है। न्यू कर, इस घर की कड़ी तार के अर पुचा दे तेरी भाण के। तेरी भाण का बसाणा है, अपणा कोनी बसाणा न तन्नै। चली जाऊंगी मैं तो अपणा पीहर। एक बात बता, गली से भैंस ल्याए थे, बटेऊ नै वा भैंस उधार में दुआई थी, अर जिब मैं पैसे देण लाग्या तो गधे सी नाटगी, अर कह आई अक ना, उसनै ना दे, अपणे भाई नै दे के आई चपदे सी तू। अरे वो बटेऊ था ना, बटेऊ नै रुपये दिए थे वह, वो रुपये आज तक कोनी दिए गए हैं, अर बटेऊ की नजरां में गिरया वो न्यारा। अच्छा, मेरे भाई नै जरूरत थी, उसकी जरूरत में भी नहीं साधूं के मैं? हाँ, भाई नै भी तेरे नै जरूरत पड़ै सै, हम के किसे के भाई सां? फिर तू तेरी भाण का भोभा भरै जद मैं नाटूं हूँ, किमे जरूरत हो जदे दे के आओ उसनै, फोन कर दे। अरे तो भोभा नै इसा मन्नै के कर दिया, रिश्तेदार रिश्तेदार के काम आया करै। हाँ, फिर या मैं कहूँ, रिश्तेदार रिश्तेदार के काम आया करै, मैं मेरे भाई के काम नहीं आऊंगी तो और कौन आवैगा? अरे तो वह पैसे तन्नै चपदे सी उसतै पूछ दिए तेरे भाई तै, वह पैसे भैंस के थे, मन्नै बटेऊ तै देणे थे, लेकिन तन्नै तो कति अड़ा दी, अक ना, उसनै ना दिए। और भैंस के देणे जरूरी थे, भैंस के तो इब भी दे जा रहे। इब अच्छा, वा भैंस तो फ्री की थी, तन्नै तो न्यू लगा ली, दूध कोनी पींदी। फिर दूध पीऊं ना, देण आला हुंदा, इब भी जाके दे आऊं, ठीक है, मेरे ऊपर गलती ना थोपै, गलती आप करै यार। तन्नै मैं नजरां में गिरवाणा था, वो दिया गिरवा। गिराण नै तू तो गिरोड़ा इंसान सै, शुरू तै ए। उसकी नजरां में के गिरवा दिया? मारूंगा इबे, घणी फालतू बोलेगी तो। ये आवै है, हाँ। मारेगा जूत। तेरा कोनी मेरे पल्ले पड़नी थी के, और कोई उठ्या ही कोनी। बूंद आण हो रही है। हाय बेबे ज्योति। हाँ भाई। तन्नै 3 दिन हो गए बेबे, उस दिन की गधा गध ला री, कदे किमे करै, कदे किमे करै सै। भाई, हैं? नू है, मौसम खराब हो रहा है, चूल्हा ढक दूं, फिर रोटी राटी बनावां। ए, तो वो तो ठीक सै, फिर वे कित चालगी दोनों की दोनों? वे प्लाट में जा रही है दोनों। बेबे, उननै काम करण दिया कर, तू आगा ना लिया कर, वो कामचोर सैं, तन्नै कोनी बेरा। भाई, काम तो भाभी करे ना है, 10 दिन खातर तो आई हूँ, अर करवा देंगे तो थोड़ा बहुत के हो जाएगा। बेबे ज्योति, मेरी बात सुणिए, तेरी दोनों भाभी है ना, थोड़ा करवा दे ना, उनमें तो कोनी, ये बेरा किस हिसाब की है, आंगली पकड़ के पूंछा पकड़्या करें। कोई बात कोनी भाई, तू क्यों माड़ा मन करण लाग रहा है? तेरी भाण बूढ़ी ना होई है, 2 मिनट में काम सुंगवा दे, डर डर बता घर का। आई सै बेबे, मान्नै तो तू सै ए कोनी, पहले भी न्यू लागी रहा करदी, इब तो आड़ी सै म्हारा करण खातर, इब भी क्यों लाग रही सै? कोई ना, इब रोटी बना दूंगी तो मेरा भाई मेरे हाथ की खा लेगा, भाभी की तो रोज खावे ना है। वो तो ले ठीक सै, एक वो है लाट साहब, हैं, जाके बैठ जा सै, नू कोनी कि भाई घर भी संभाल्या करें सैं, घर नै कोई फोन फान भी करे है ना, कोई मतलब ए कोनी, कोई जीवै सै कि मरै सै, कोई आ रहा सै कि ना आ रहा सै। भाई, वो भाई फौज में है और उन्नै छुट्टी मिलेगी जिद मिलेगी, अर तन्नै बेरा कोनी, बॉर्डर पर लड़ाई चल रही है। बेबे, वा बात तो ठीक सै, लेकिन एक बात का बेरा है, आजकल पहले फौज कोनी, अक 4-4 साल कोनी आवैंगे, ठीक सै, कोई भी फौजी हो चाहे, 3-4 महीने में तो चक्कर मारै ही मारै। कोई ना भाई, घर की सरकार कोनी, छुट्टी मिलेगी ना, जिद आवैगा। चलो ठीक सै बेबे, बाकी अपणा भी ध्यान राख्या कर, सारे दिन नू कोनी चूल्हा चाकी कै लागी रहगी, कोई दिन आराम करण आ रही सै। कोई ना, नू कह्या करै, हाँ। काम कर लूंगी, घिस जाऊंगी घर का, बता, उठै ना करूं हूँ। मन्नै बेरा मान्नै कोनी, तू सीधी सी बात कह दे नै। तू चल, तेरे खातर चा बना के ल्याऊं, खेत में तै आया है। पागल, कितनी चिंता करै भाण की। भाई नै किस तरह बता दूं फिर, भाई मेरे खातर काम छोड़ के जा है। भाई तै बता दूंगी तो नू कह देगा, लड़ाई मचवाण खातर आई है, दिखै। मैं तो कहीं जोगी कोनी, आ तो गई उरै। रोटी राटी टाइम पे खा लोगे? मैं तो रोटी खा लूँ। अच्छा। तेरा जी लग रहा है कि नहीं? मेरा जी तो सही लग रहा है। बस तो सही है। और तेरी भाभी और किस तरह बतलावैं तेरे तै? भाभी और भी सही बतलावैं हैं। बढ़िया है। और वो किमे कहा था कि पीसे पैसे देने की? बस के? मेरे आगै तो कोई जिक्रा करया ना है भी। तू देख ली जिक्रा करके, टेम देख के। कोई ना फिर, थम दे दो, थारे पे है तो। अरे मन्नै तो दे ही दिए। तो बस तो बिचारा पाऊंगी जिद दे देगा। उड़ै जांदी बोलण लागी उनकी बाणी बिचारे। तो फिर भाई ना मेरा, बोलूंगी तो सही है। अपणा घर कोनी दिखता तन्नै, हैं? घर तो देख मन्नै दोनों दिखै है, पीहर का भी है, थारा भी। चल, तू हंसती भी दिखे है ना, मजा आवै है। चलो, बढ़िया है, अच्छी हैं तेरे भाभी रे। हाँ, बहुत बढ़िया है। चलो, तेरे तै सही बतलानी चाहिए। सही है बतला मेरे तै तो। चलो, ठीक सै फिर, हैं? ठीक है तो। हाँ, मैं चाट भेज दूँ यार। हाँ, ठीक है। ज्योति, बात कर लियो तो एक बार ये दो एक जोड़ी कुर्ते धो दियो, मेरा सर दुखै, नहीं तो मैं धो ल्यूं। भाभी, थारा सिर के दुखै है? आज तो मेरी भी आसंग कोनी कती। आसंग कोनी? हाँ। थारा के हो गया? मेरे बुखार की देही सी हो रही है। बुखार की देही? हाँ। आज जमा सीळे पड़े हैं ज्योति, झूठ बोला, ढंग सर तो बोल ले। के नू कह दे भाभी, मन्नै कोनी करणा काम। भाभी, झूठ क्यां नै बोलूं थी मैं? आज ना मैं कहीं का मैं नाटूं हूँ, आज मेरे ना चालण की भी आसंग कोनी। बुखार की कहवै, बुखार तो तेरे चढ़ कोनी रह्या। बुखार, चक्कर और उल्टी पड़न हो रही है कसूती। उल्टी पड़न हो रही है? इसा के है? भाभी, एक काम करो ना, कोई डॉक्टर हो ना आसपास का, बुला दियो। ना, डॉक्टर आड़ै लोवै सै ही कोनी, भियानी है। अर इतनी दूरी कौन ले जाएगा? तेरा भाई खेत में जा रहा है। घर में कोई गोली गाली पड़ी हो, वा दे दो। गोली वा रे पत्ते की पड़ी है, वा ले लिए। अर ले, एक बार धो ल्या कि मेरा घणा दुखै है, इतने में चाय बना ल्यूं अपणे दोनों खातर। चाय भी मैं ही बना लूंगी, तो तुम कर लो आराम। ठीक सै, वा तेरी मर्जी, बना लिए। दोनों प्लाट में जा रही है, इतना काम थोड़ी ना होया करै भैंसां का। 10 मिनट का काम हुआ है प्लाट में, अर घर का सारा काम छोड़गी। बासो ही लग, झाड़ू लग नहीं काढ राखी दोनों ने। दो दो बहू होंदी सुहांदी भी घर में, लेकिन मन्नै नू लागै है ज्योति जाणबूझ के छोड़ के गई है। नू सोचा अपणा आप कर लेगी। अर मैं क्यूं नौकरानी लाग रही हूँ? आई तो आराम करण खातर थी। ले, साल 2 साल हो गए, चालूं हूँ मिलण खातर भाभियां तै, अर सब तै मिलूंगी, अड़ोस पड़ोस की भाभी तै भी। लेकिन मन्नै के बेरा, लिकड़ने ना देंगे घर तै। चल ज्योति, मन्नै तो करना ही काम, ना तो दोनों की फेर लड़ाई माचेगी काम के ऊपर। देख, कै दिन हो गए पड़ोसियां के स्यानी काटदे ने। वो जीतू ती न्यू कहती, गंडासा समरुआ लिए, जर लाग गया पड़्या इसके। फिर क्यां नै सुणै था, खेत का नाम ले दे है अर न्या फिर आम। आए, तन्नै और कोई नहीं मिला तो यो गंडासा मिल्या के बतलाण नै? मेरे गेल्या बतला ले बैरण। ए बेबे, के बतलाऊं तेरे गेल? मैं न्यू कहूँ थी, देखिए, कई आदमियां कै तो शर्म ए कोनी है ना। के होया, किसकी बात करे तू? किसकी करूँ थी, इसकी करूँ, अपणै आ री बिना बुलाए मेहमान। ज्योति? हाँ। तन्नै आगे पाछे उस्से का जिक्रा पावै सै। मसां दिमाग ठीक होया था, फेर आके उसका नाम लेवै है। के नाम लेवै है? अरे या तो माड़ी सागी कोनी, सौतेली है। सागी हो तो बेरा नी के करै रे। ए बेबे, शुक्र है या सौतेली है, सौतेली में या इतना वो कर रही है, तो सागी नै देख के, के खड्डे खोदै रे। अर समझ में तो न्यू कोना आंदी, वो किल्यां नै कित लेके जागी या। जब सारे नेग हमनै पुगाणे इसके, तो कम तै कम वो तो नाम करा दे। के बेरा बेबे, इसके मन में के चाले। अर ऊं इन्नै सागे दिल तै भाई मानै नै, अक मेरे भाई तो जमीन कदे की नाम करा दे रे। फिर ना बेरा नी के छाती पै धर के ले जाएगी, इबे इसकै गोदी ना आंगली। भाई भुई किमे ना मानदी, ठीक सै ना? हवा बात है कि इनकै बाण कोनी, अर मीठ बोले हैं, थोड़ी ही मीठी बोलेगी, अर ये पिंगले बैठे हैं। हाँ, लेण खातर ये याद आवै हैं, नी भाई भुई चाहे मर जाओ, इनका के मतलब सै इसनै? ए, तू उसके चक्कर में क्यों अपणे नै मारण लाग रही सै? के मार बेबे, जमा या आई है ना, उस दिन का जमा छाती पर चढ़ा जला है मेरै तो। ना, मेरै तो बर्फ पड़ रही सै। अपणी अपणी रो दे है तू तो। के रो दूं? तू उस देवर के सिर तो ले है, मैं किसकै टक्कर मारूं जाके? फिर तू भी कर लिया कर मेरे जेठ धोरै फोन। शाम तू भी कर लिया मेरे जेठ धोरै फोन। जेठ जरूर तेरा फोन ठाए बैठ्या है। मेरा नहीं, तेरा कहूँ मैं। मैं क्यों फोन करूँ थी, नू बता। अर मैं नू कहूँ मैं भी मेरी ए रोऊं सूं। तू रहण दे, उसके चक्कर में अपणा कुत्तक बाज जाएगा। आए, आप ही क्यों कुत्तक बजावांगे, नू बता। जो बात थी, मैं तो वा तेरे तै वा बात करण आई थी, क्यों मेरा भी मन हल्का हो जाएगा। बेबे सही कह है, दोनों आपां ही रो सकां हां, फिर फायदा के वो तो बता, के करया जा इसका? इसका के करया जा बेबे, या तो मेरे भी दिमाग में कोनी आ रही, के बताऊं। देख, आई है उस दिन की काम लाग रहे हैं, ढीठ इतनी, आड़ै तै लिकड़दी कोनी। तो इसनै तो मन्नै इसा लागै है, दूणी सारा और मिलण लाग रहा है, या काम करके दिखावै है, और उनकै बेबे की मेर में पाटण की हो रही है। फिर बेबे, नू कह्या करैं, घी सीधी आंगली तै ना लिकड़ै ना, तो आंगली टेढ़ी कर लेणी चाहिए। बेबे, कुछ कर, मैं तेरे गेल सूं, मैं तो नाटूं कोनी, तन्नै यो काम करया क्यों? ठीक सै, जब तू मेरे गेल्या है ना, तो इब सोचांगे इसका करणा के है। ठीक सै, किमे करै वो बता दिए। बता न, तेरे बिना मैं कित चालूंगी, नू बता। आ जा, किमे चाय पाणी पी ल्यां। के आ इसमें जा। तेल गेर दे रे, कही थी कल। मैं मेरे हाड गेर दूं, जीतू नै कह दे, ठीक करवा देगा। आ जा इबे। अच्छा, वा गिरारी टूट रही, वा के? ना, इसके मेरे तो मार ठीक हो जाएगा। आए, इस ज्योति क्यूकर के कह द्यां, यो तेरा देवर भी कोन मानदा। बेबे, क्यूकरे न क्यूकरे मना ले, तेरे जेठ नै तो कह दी, जुकर तू कहेगी ना, न्यूए बणाएगा। अच्छा, वो तो सै भी बढ़िया, यो तो किसे कर्म का कोनी किमे ज्ञान की बात बताऊं, जदे नू कहेगा, ना, रहण दे, मेरी बेबे सै, नू सै इस बेबे के ऊपर सारा घर उजाड़ दे अपणा। घर उजड़न नै रह के रह्या सै, तू ढंग तै मुंह फोड़ के कह कोन सकदी अगले नै। लुगाई तो मिनट में मना दे, तू मना कोन सकदी के उसनै? बेबे, ठीक सै, कहूंगी जब मान जागा तो। कहेगी। ये कौन कहना लाग रहा सै? देवर, तन्नै कोन बेरा के कहना लाग रहा सै अर के ना। हाँ भाभी, तू बता दे। हरती 70 बै कह ली, वा जमीन नाम करवा ल्यो। इज्जा सै जमीन, थारै जमीन जमीन होई रह भाभी सारे दिन। या है तो माम का, या है तो माम का, जमीन किते जा तो है, थारै नाम करा दी, उसमें के हर्ज है? फिर तो के बात होगी, वा भी अपणी ए सै। अपनी कोनी, मैं एक बात बताऊं के? वो काका वाला छोरा आवै इसनै बुलाणे, कदे फेर नू कह या के बणी, कदे रोटी खुआ, कदे चूरमा बणा, यो चूरमा अपणा मैं का लिकड़ जेगा, बेरा भी कोन पाटेगा तन्नै। कोई ना कोई नाम कराए पाओगी, और इतना पागल ना हो बाण के प्यार में। यो क्या ना बेरा इसनै। अपनी सगी है, अपनी कोन्या, तू पराई पे भरोसा करे बैठ्या है। भाभी, मैं तन्नै कहूँ, कोई दिन वा त्योहार पै आ री सै, हैं? अपणा पूंछी बांध के चल जाएगी। हाँ, और थारा धड़ा काट जाएगी। तेरा भेजे में के बड़ रहा सै? तो कहना के चाहो कि मैं साफ साफ बता दे, कुएं गोल गोल घुमाई जागी जलेबी की ढाल है। कहना न्यू चाहवां सां, वा जमीन नाम करा ले, टेम तै पहल्या। और ना संदीप नाम करा जाएगा ना, फिर माथा पीटेगा बैठा बैठा। संदीप? हाँ, माँ बेटा बतलांदे भी सुने हैं मन्नै तो। संदीप की इतनी हिम्मत है? जमीन नाम करवा जाएगा वो? ये मन्ने तो देखी कोनी है, वे जमीन नाम करा देंगे। तू अपना हाथ पै हाथ धरे बैठा रहिए, और वो क्या करे ना, थोथा चणा अर बाजा घणा, तेरे में तो वा बण रही है। इबे तो किमे बणी कोनी सै, अर जे न्यू हाथ पै हाथ धरे बैठा रहे ना, बण जरूर जागा किमे न किमे। अरे तो मन्ने के बेरा था अक वा संदीप के जा सै, मैं तो दिन रात खेतां में पड़्या रहूं सूं, और वा जा कड़े रही सै इबे। इतना हंगाड़ा ला रहा ना, लाण की जगह लाया करो। भाई। ले आगी, तार ले आरती। और है भाई। कैसे हो? यो के करे भाई? कित गई थी? मैं तो ताऊ आळे छोरे के राखी बांध के आई थी भाई, तू तो था कोन्या उरे। अरे तो ताऊ आळे छोरे के तन्ने कही किसने थी, तन्ने कोनी बेरा के म्हारी अर उनकी आंख तै आंख कोनी मिलती। तेरा मतलब के था उनके जाण का? अरे के बात करे जमीन की, जमीन नाम करवा दी, मन्ने बेरा कोनी के वो संदीप कितना हरामखोर सै। जमीन की भाई, मेरे तै किसने जिक्रा करया भाई जमीन का? ज्योति, सारी बात आ ली, सारी बात बता दी ना, ये झूठ कोनी बोल रहे हैं। हाँ भाई, ये तो झूठ बोला ही कोनी, झूठ तो मैं बोलूँ हूँ। आई ना उसे दिन तै या खरा माटी बना राखी उन्ने मेरे गेल। तू तो भाई भाई का ड्रामा करण लाग रही सै, खामखा का, बोले मैं तो रक्षाबंधन पै आ रही सूं, मैं तो न्यू आ रही सूं, और तू अपना तो कांडा काटण आ रही सै जमीन आला। जमीन आला, या तो मेरे मन में कती भी ना थी भाई, तू क्यों गलत सोच रहा है? अब मन्ने लागे इन भाभियां सिखा दिया तू। गलत सोच रहा है ना। हमने दिया। गलत सोच रहा है ना। तू एक काम कर दे, जमीन तेरे भाई के नाम तरवा दे, फिर मान लेंगे अक हम गलत सोचां थे, तू सही थी। भाभी, आई तो के सोच के थी, अर बन के गई मेरे में। भाई, जमीन का चक्कर है ना यो, जमीन तो आज भी थारी है और तड़के भी थारी है, और मैं कित लेके जाऊंगी जमीन ने? बेबे, नाम करवावै आंदे कहवै रे, न्यू कोनी अक उनके एक एक घंटे बात करके आवै, जमीन कुकर जमा होगी, कुकर घटा होगी, कड़े कोर्ट में जाणा सै, अक पटवारी के जाणा सै, मन्ने कोनी बेरा के के बात करके आवै तू। अच्छा भाई, हैं? तो आज लग मीठी मीठी बात करण लाग रहा था मेरे तै, सिर्फ जमीन खातर करे था के? तो तन्ने कौन सी कड़वी कर दी? तू भी तो उस दिन की मीठी मीठी बात करण लाग रही सै, लेकिन मन्ने कोनी बेरा था इतना काला सै तेरे मन में। ठीक है। मेरे माँ बाप मरे थे ना, और उसे दिन तै मन्ने सोचा था, आज मेरा है ना तो सिर्फ भाई तू है मेरा भाई। हो रहा है भाई बोई, एक काम कर, इन ताग्यां ठा और अपना चलती बन। रुक जा, इसा भाई मानर ना, पहले पोंची इसके बांध अर, तू तड़के गई थी लिकड़ के ना, और पहले जाके तने उस संदीप के बांधी, के था तेरा? ना भाभी, एक बात और बता सुन। भाभी, भाई घर ना ना था, तो उस भाई के बांधे तो के हो गया? घर ना ना, घर ना ना था, मरया ना था। तो ये बांध दी मैं तो भाई के। अच्छा, मेरे बांधनी थी पहले, मैं मरया कोनी हूँ बे, खेतां में तो काम करूँ सूं, हैं? भाई, राखी जरूर बांध के आई हूँ, लेकिन इब तक ना मैंने कुछ खाया ना है। मैं ताई तै कह आई थी, ताई मेरे भाई के पोंची बांध दूंगी, जिद्दे मैं कुछ खाऊंगी। बंध रही है राखी। अरे फालतू बातां में किमे कोनी रहा, ये चिकनी चुपड़ी बात घणे दिन हो ली तेरी। इन्हें ठा ले, नहीं मैं फेंकूंगा ठा के ने। ठीक? आवे के, पकड़ तेरा बैग आवे है इसने। और ले जा। फेंक दे। अरे इन ताग्यां ले जा। सही कही किसे ने, बिना बुलाए तो ना छोरी ने आणा ही नहीं चाहिए। हाँ, फिर इतना ज्ञान था तो क्यों आई? पीले चौल कोनी देखे थे तेरे घर हाक मार आई ये। सही कहे भाभी। अर भाई, न्यू कहा करे, सगे तो सगे हुए हैं, और आजकल ने सौतेला ने रंग दिखाई दिया। या बात भी तू कह है जो हमने कहनी चाहिए। या बात भी तेरे पे लागू करा है, जे इसकी सगी बाहण होंदी ना तो जमीन कदे की इसके नाम करा दे रे। भाभी, आज लग मैं भी ना बोली थी, वो काम कर राख्या मन्ने तो, आज लग तूने सगी बाहण भाई भी ना करा काम। इसा क्या कर दिया? लेकिन आज बोलूं मैं, इतनी इतनी साथ दी मन्ने थारी, एक क्या करे ना, सगी बाहण भी ना कर सका वो काम। हम तो मर गए मेर में, अब म्हारी बाहण, म्हारी बाहण, सौतेलापन तो तन्ने दिखा दिया बेबे। आज आगी ध्यान में, मैं तो हमने कह कर दी, थारी बाहण ठीक कोनी। बतेरी हो ली तेरी, यो ठा बैग और सरक जा आड़े तै, क्यों जुलूस कढ़वा राख्या ढूंढ का जमा। बेबे, दुनिया तमाशा देखे सै, बता दी, डोलियां पे आदमी देखण लाग रहे हैं। अक मैं फेंकूं इसने तेरे ताले, ताग्यां ने पकड़िए। बंध गए म्हारे तो। अरे वो बैग पकड़, जा, जांदी रह। जा, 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 जै मैं फेंकूंगा ना, बिना काम नाड़े तमाशे देखेंगे, चल। रहण देता हम। चल। ले, चल। भाई। चल, चल, चल बेबे, बस बहुत हो गया। और ये है ना, ये पकड़ तेरी टूम, ले जा, बंध गी म्हारे राखी, ठीक? जा बेबे जा, बहुत हो गया भाई भाण का प्यार। आजा देवर, आप चली जागी, शर्म होगी तो। इसने घर ते क्यों छोड़ के आई इसी? चली जाएगी। काढ़ हमें बाहर, और आप भी जाने, अपना गेट बंद रखा करो। बाहर हम तो राख लिया, थारी ये कोनी, मेरे पाट रही थी। अरे तो कह दी बे, बता दी जो बात थी वा। ए पूजा, देख लिया भाण भाई का प्यार। जा चाय बना ले, सिर में दर्द बना दिया। जा, बना के ले। जा बना ले तीनुआं की। भाई ने इस तरह मारा है बगा के ने। भाई यो धागा कोन्या, यो भाण भाई का प्रेम होवे है। मैं तो आण की टाल कर देंदी भाई, नू था तो। भाई, आज तो मेरा मान सम्मान कर लेंदा तू। अर भाभी हर की बात में आगे नै इसा काम कर दिया। सही कही किसे नै, बिना बुलाए तो बेटी नै आणा ही ना चाहिए, चाहे त्योहार हो, चाहे न्यू हो। जिस तरह मेरी खराब माटी करी इननै, इस तरह सबकी होगी नहीं तो।